अरे भाई, गाड़ी वाला, का करत हो? चार खराब हो जाही। भैया, ये का हरे, एकदम नया लगथे पथरा जैसे? ये भैया हमारे कंपनी का भी एक न्यू लॉन्च है, जिसको हम पीयू स्टोन पैनल्स बोलते हैं। ये शोरूम ला तो पूरा सब चमका रहे हो, ऊपर नीचे, जी, बिल्कुल। दीवार, हर जगह पूरा अपन इंटीरियर डेकोरेशन का पूरा होलसेल हम यहाँ से करते हैं, भगवती पॉलीग्रेनाइट से। चकाचक चमकत भाई, कोई भी ग्राहक मन आत होही तो देखत होही तो अइसने टाइप के हमू मन सजाबो करके सोचत होही। हर कोई पसंद करता है, हाँ, अपना घर ऑफिस सजाने के लिए। एकर जो क्वालिटी है, ऑल ओवर इंडिया में एकर बराबर क्वालिटी के प्रोडक्ट है ही नहीं। अच्छा। वो ब्रांडेड है बिल्कुल। अगर आप मन अपन घर ला, दुकान ला, ऑफिस ला सजाना चाहत हो बढ़िया तरीका से और खोजत हो प्रीमियम क्वालिटी के ये सब सजावट के सामान, तो आप मन ला कहीं जाए के जरूरत नहीं है। आना है आप मन ला भगवती पॉलीग्रेनाइट, जो कि छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर शहर में हवे और एखर हेड ऑफिस हवे, मेन जो कंपनी है तमिलनाडु के करूर शहर में हवे। तो हमन ह यहाँ पहुँचे हवन भगवती पॉलीग्रेनाइट में और जो सजावट के सामान है ओला देखबो, आप मन ला भी जो है दिखाबो। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये वीडियो में आखिरी तक। और आजकल मॉडर्न जमाना में संगवारी हो हर कोई अपन घर ला, ऑफिस ला बढ़िया तरीका से सजाना चाहथे। तो अभी हमन ह पूरा प्रोडक्ट के बारे में जानबो, नवा नवा प्रोडक्ट आए हुए हैं। तो बिल्कुल अब ज़्यादा देर ना करते, सीधा मैं आप मन ला दिखाता हूँ और भैया सन भी मिलवाता हूँ। भैया, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। नमस्कार, जय जोहार, अपन परिचय बताओ। हाँ, मेरा नाम धीरज नाग है। हम लोग भगवती पॉलीग्रेनाइट रायपुर पे डिस्ट्रीब्यूटर हैं, जी, जो B2B dealer से डील करते हैं और रिटेल भी करते हैं। जी। जितने सारे इंटीरियर और एक्सटीरियर सजाने के सामान हैं, अच्छा, हाँ, वो हम यहाँ से सेल आउट करते हैं। जी, बिल्कुल। भैया, आप मन के शोरूम ला तो एकदम बढ़िया तरीका से चकाचक सजा रहे हो आप मन ह। हाँ। बेचथो भी और एकदम अपन शोरूम ला भी सजा रहे हो। जी जी, हम इसी इंटीरियर और एक्सटीरियर के जो भी प्रोडक्ट्स हैं, हाँ, उसी पे डील करते हैं। जी जी। और इसलिए अब खुद का दुकान सजाना जरूरी है बहुत। हाँ, ताकि ग्राहक मन आए तो ओमन भी देखे कि कैसे टाइप के सजे के बाद कैसे दिखथे तेन, है नी? जी जी जी, बिल्कुल। बहुत बढ़िया आप मन के सोच है भैया। सबले पहले का चीज के बारे में बताहू, का चीज दिखाना चाहू? सबसे पहले हमारे पास ये नया लॉन्च हुआ है प्रोडक्ट, पीवीसी ग्रूव्ड पैनल्स और पीवीसी प्लेन पैनल्स। जी, एकर साइज मन ला बताहू भैया। ये लगभग 10 फीट लंबा है, ये 12 इंच चौड़ाई में ये वाला, और ये वाला आपका 15 इंच चौड़ाई पे है। एला कहाँ कहाँ लगाया जा सकत है? इसको आप दीवालों पे भी लगा सकते हो और सीलिंग पे भी लगा सकते हो, घर के अंदर, ऑफिस के अंदर, जहाँ भी चाहो। जी, अभी एकदम नया प्रोडक्ट है लगत भैया ये तो। बिल्कुल, बिजनेस बेंच का प्रीमियम लॉन्च हुआ है नया, जो हमने अभी खुद शोरूम पे लगाया हुआ है। अच्छा। जी, जैसा कि आप इसको देख सकते हो, ब्रिटल है, इजी टू यूज है, हल्का भी है और आप इसको आसानी से इंस्टॉल भी कर सकते हो। अच्छा, एकरे ही हरे? जी जी, बिल्कुल, यही प्रोडक्ट है। जी, तो काफी मजबूत लगत भैया ये तो। हाँ, इसको आप पटक के भी देख सकते हो, कोई दिक्कत नहीं है। हाँ। तो ये ला ऐसे भी अपन दबा सकत हन, कुछ नहीं हो, गाड़ी चला सकते हैं इसके ऊपर हम। और गाड़ी भी चल जाही? हाँ, दूसरे जो पीवीसी प्रोडक्ट हैं मार्केट में, हाँ। उससे हमारा प्रोडक्ट ज़्यादा मजबूत है। ऐसे? हाँ, फायर रेजिस्टेंट भी है, वाटर रेजिस्टेंट भी है, दीमक से भी खतरा नहीं है। जी, तो एखर भैया ये वारंटी गारंटी कतेक साल के है? 25 से 30 साल लाइफ है। हाँ। आराम से आप ये चल जाएगा, टिक जाएगा बिल्कुल। अतेक साल तक चलही? चलही। मजाक काबर करत हो भैया? नहीं भैया, टेस्ट कर सकते हो, टेस्ट किया जा सकत है? हाँ, लगा सकते हो आप। क्या बात है। तो देख सकत हो संगवारी हो, भैया का ये बतात हे, 25 साल, 30 साल चल सकत हे, कहत हे, एमे कार भी चल जाही, तब कुछ नहीं होही, ऐसे कहत हे। हाँ, ये टेस्ट करके हम आपको दिखाएंगे। अरे भाई, गाड़ी वाला, का करत हो? चार खराब हो जाही। अरे भैया, ये कुछ नहीं कर रहे हैं हम लोग, पीवीसी पैनल, बिजनेस बेंच का पीवीसी पैनल का मजबूती का टेस्ट कर रहे हैं। देखिए, कुछ नहीं हुआ। ऐसे का? जी, बिल्कुल। मोला लगिस हे तो कुछ हो जाही करके। कुछ नहीं टूटा, ये देख लीजिए। अरे, दू झन बैठ के चढ़ाइस हे में, तभो ले कुछ नहीं होइस भाई, वाकई में मजबूती है भाई। हाँ, बहुत मजबूत प्रोडक्ट है। बिजनेस बेंच का पीवीसी पैनल्स। ये क्वालिटी है, मतलब ये मजबूती है। बिल्कुल, हाँ। क्या बात है। तो देख सकत हो संगवारी हो, ऐसे जो है टेस्टिंग करके भी जो है भैया मन ह दिखात हे। भैया, ये का करत हो आप मन ह? ये तो खराब हो जाही। ये पीवीसी पैनल्स का मैं आपको स्ट्रेन टेस्ट दिखा रहा हूँ। चाय कॉफी भी गिराने से दाग धब्बा में असर नहीं करेगा, इसको आसानी से हम लोग साफ कर सकते हैं। ऐसे का? हाँ, बिल्कुल। मोला लगिस भैया, ये खराब हो जाही करके, अब देखथन ये का है। साफ कर सकते हो, पूरी तरह से साफ हो जाएगा, दाग धब्बा नहीं टिकेगा। पूरा चकाचक पहले जैसे हो जाही। पहले से साफ कर सकते हो। अरे वाह, बिल्कुल भाई, कुछ नहीं दिखाई देत हे, नहीं चिपचिपा हो जातिस, नहीं कहीं दे दे। हाँ, स्ट्रेन रेजिस्टेंट भी हमारा पीवीसी पैनल। पूरा टेस्ट करके दिखावत भैया मन ह, तो अब टेस्ट तो आप मन ह देख रहे हो। Starting price? Starting price 55 रुपए पर स्क्वायर फीट से चालू है हमारे पास पीवीसी पैनल्स। अच्छा। हाँ। भैया, बम्बू चारकोल के बारे में भी बताते हो, कहत रहे मैं। हाँ, बम्बू चारकोल बोर्ड, ये हमारे कंपनी का भी एक नया लॉन्च है, जिसको हम बैम्बू चारकोल पैनल्स के नाम से जानते हैं। कहाँ कहाँ लगाया जा सकत हे एला? कहाँ कहाँ इसको आप घर पे लगा सकते हो, कॉर्पोरेट ऑफिस पे लगा सकते हो, कॉर्पोरेट ऑफिस के बिल्डिंग में, सीलिंग में, पार्टीशन वॉल में और दीवालों पे। एकर का खासियत है? खासियत ये है कि ये भी आपका फायर रेजिस्टेंट है, वाटर रेजिस्टेंट है और टर्माइट रेजिस्टेंट है। आसानी से आप इसको इंस्टॉल कर सकते हो और इको फ्रेंडली मटेरियल है। भैया, ये का हरे? वो भी एकदम नया लगथे। ये भैया stone polymer composite SPC flooring है हमारे पास, जिसको हम ऑफिस पे, घर पे, रेस्टोरेंट पे आराम से फ्लोरिंग के लिए यूज कर सकते हैं। केवल फ्लोरिंग के लिए यूज हो सकत हे? केवल फ्लोरिंग के लिए यूज करना है भैया। एकदम प्रीमियम प्रोडक्ट है कंपनी का। इसमें आप चल के देख रहे हैं, महसूस भी हो रहा होगा आपको पूरा। जी जी। जी। तो एकर साइज? ये आपका 4 फीट लंबा और 8 इंच चौड़ाई पे है। नीचे इसका ऑलरेडी फोम लगा हुआ है। इसको ग्लू कील कुछ नहीं मारना है, बस बिछाते जाना है। बस बिछा दो, कोई जरूरत नहीं है। चारों साइड से इंटरलॉकिंग सिस्टम है, लॉक होते होते बिछाते जाना है। अच्छा, तो ये सब मन लॉक होए हे ना? बिल्कुल, ये सब लॉक होते हुए चला है। इसमें हम ना ग्लू डाले हैं, ना कील मारे हैं। अरे वाह! हाँ। काफी मजबूत लगत भैया ये भी। हाँ, ये भी हमारे पास आठ प्लस डिजाइन्स हैं। अच्छा। हाँ, इसमें स्टोन के कण भी लगे हुए हैं। ऑफिस पे भी और घर के अंदर दोनों जगह यूज कर सकते हो। तो के कलर में आत होही भैया ये? ये हमारे पास टोटल छह डिजाइन पे हैं अभी। छह है ना? जी। चलो, बढ़िया है भैया। तो आप मन के ये शोरूम ला तो पूरा सब चमका रहे हो, ऊपर नीचे दीवार, हर जगह पूरा आप मन के इंटीरियर डेकोरेशन का पूरा होलसेल हम यहाँ से करते हैं, भगवती पॉलीग्रेनाइट से। चकाचक, चकाचक चमकत भाई, कोई भी ग्राहक मन आत होही तो देखत होही तो अइसने टाइप पे हमू मन सजाबो करके सोचत होही। हर कोई पसंद करता है अपना घर ऑफिस सजाने के लिए। जी। चाहे वो नीचे रहता हो या 10वें मंजिल पे रहता हो, हर चीज सजाने का मटेरियल हमारे पास होलसेल रेट पे मिल जाएगा। होलसेल रेट में है और आप मन के पास आके कंपनी से जुड़ के नवा रोजगार भी बिजनेस कर सकते हैं, हमसे B2B भी जुड़ सकते हैं। जी। भैया, ये का हरे, एकदम नया लगथे पथरा जैसे? ये भैया हमारे कंपनी का भी एक न्यू लॉन्च है, जिसको हम पीयू स्टोन पैनल्स बोलते हैं, जो मटेरियल पॉलीयूरिथेन से बना है। साइज का का के रहिथे भैया? लंबाई 4 फुट और चौड़ाई 2 फुट। अच्छा। मतलब 8 स्क्वायर फुट का एरिया कवर करेगा। अच्छा, तो एला कामे चिपकाए जा सकत हे? इसको आप दीवालों पे चिपका सकते हो, बालकनी, पोर्च एरिया, सीलिंग पे आराम से चिपका सकते हो। और काखर माध्यम से चिपकथे ये? ये आपका सिलिकॉन बेस्ड ग्लू रहेगा, जो हम प्रोवाइड करेंगे, उससे आप इसको लगा सकते हैं। खीला ईला मारे के जरूरत नहीं? बिल्कुल नहीं, खीला मारे की जरूरत नहीं है। बिल्कुल लाइट वेट प्रोडक्ट है, प्रीमियम प्रोडक्ट है। अच्छा, हाँ। तो एकर लाइफ कतेक साल के रहत होही? इसका लाइफ भैया 20 से 25 साल तक है आराम से। हाँ। इसको आप घर सजाने के लिए आराम से इंस्टॉल कर सकते हैं। पीयू स्टोन में यही मॉडल है कि और भी है अभी आप मन के पास? हमारे पास छह प्लस डिजाइन्स हैं, मैं आपको दिखा सकता हूँ। जी, बिल्कुल दिखाओ भैया, आप मन ह और भी डिजाइन है कहाथे तो ओला भी देख लेथन हमन ह। जैसे कि अभी हमारे पास आप देख सकते हो, यहाँ पे दो से तीन डिजाइन ऑलरेडी रखे हुए हैं। अच्छा। सबका साइज वही है। इसका थिकनेस आपका 35 से 50 एमएम तक है। अब एकदम वजन भी नहीं, एकदम हल्का बिल्कुल हल्का है भैया, बिल्कुल हल्का है। इसको आराम से आप कहीं भी कितना भी हाइट पे आप लगाना चाहें लगा सकते हैं। और बढ़िया सुंदर दिखत भाई। जी बिल्कुल। भैया, मैं ये नहीं पूछूं कि अब काला बताहू करके, मैं जानत हों ये डब्ल्यूपीसी हरे, और ये डब्ल्यूपीसी के बारे में बतावा आप मन। ये हमारे पास डब्ल्यूपीसी के नए मॉडल्स लॉन्च हुए हैं, जो पहले 24 और 28 एमएम में थे। अब हमारे पास 17 एमएम, 12 एमएम, 8 एमएम और 28 एमएम में भी अभी अवेलेबल है हमारे पास। अच्छा, और एकर लंबाई है? वही 9.5 फीट लंबा और 6.5 इंच चौड़ा। कहाँ कहाँ लगाया जा सकत भैया एला? इसको आप दीवालों पे लगाइए और सीलिंग पे लगाइए, ग्लू बेस्ड है पूरा। ग्लू बेस है ये भी? पूरा ग्लू बेस्ड है। अच्छा, और एकर जो डिजाइन देखत हन भैया, छोटे वाला भी है, हाँ, और बड़े वाला बड़े भी है। धारी वाला भी है, छोटे धारी वाला भी है, लकड़ी वाला भी है, ग्रेफाइट वाला भी है और आइवरी व्हाइट प्रीमियम जो कलर है वो सब में उपलब्ध हवे। तो ये के पैटर्न में है कुल? टोटल ये आपके पास छह मॉडल है। हाँ, हाँ। और सभी में चार से पांच वैरायटी है कलर्स के। अच्छा। जी। तो अभी वुडन कलर ज्यादा चलथे, तो इसे लगथे मोर हिसाब से। वुडन कलर चलथे, ऑफ व्हाइट चलथे, ग्रेफाइट चलथे। हाँ। लोग मन देखत कर। हाँ, हाँ, है ना? ठीक है। एकर लाइफ भी 30-35 साल के तो होही चे, मोर हिसाब से। अब बिल्कुल, डब्ल्यूपीसी है तो इसका भी लाइफ 30 से 35 साल है। हाँ। और 10 से 15 साल कंपनी वारंटी देती है इस पे। जी, नमस्कार सर। नमस्कार, बैठिए। जी। जय जोहार। जय जोहार सर। सर, सबले पहले आप मन अपन परिचय बतातेव कहात रहेंव मैं। हाँ, अब मोर शोरूम में आप मन आए हो, तो मोर परिचय में तो कुछ खास नहीं है। जी। परिचय आप ला जानना है बिजनेस बेंच कंपनी के। हाँ। और यह काबर पूरे भारत में फेमस है, तेकर बारे में आप ला बताहूँ। जी, भैया बतात रहिस हे, यहाँ के जो भी प्रोडक्ट है एकदम ब्रांडेड है। तो ये प्रोडक्ट कहाँ के हरे, कंपनी के बारे में बताहू अपन पूरा डिटेल। हमर कंपनी जो हमन ला प्रोडक्ट सप्लाई करथे, हाँ। ओकर नाम है बिजनेस बेंच कंपनी, करूर, तमिलनाडु में स्थित है। ओकर माध्यम ले हमन इंटीरियर और एक्सटीरियर के सारा प्रोडक्ट ला लेथन और पूरे छत्तीसगढ़ में एकर मतलब बिजनेस करत हन। जी। लेकिन ये प्रोडक्ट इसीलिए इतना फेमस है, काबर एकर जो क्वालिटी है, ऑल ओवर इंडिया में एकर बराबर क्वालिटी के प्रोडक्ट है ही नहीं। अच्छा। वो ब्रांडेड है बिल्कुल। जी, अगर बिजनेस बेंच से जुड़ के कोई रोजगार करना चाहत होही आप मन से जुड़ के, तो कैसे रोजगार चालू कर सकत है? जी, ये बिजनेस के जो मूल सिद्धांत है, वो हर ऐसे है कि प्रत्येक जिला में हमन जैसे ये शोरूम हरे, पूरा छत्तीसगढ़ के डिस्ट्रीब्यूटर शोरूम है। जी। तो यहाँ छत्तीसगढ़ में 33 जिला है, हर जिला में एक हमन डीलरशिप एक व्यक्ति ला देत हन। मतलब एक जिला में एके डीलर रही। अच्छा। डबल डीलर नहीं हो सके। हाँ। और यही प्रोडक्ट हर हमर माध्यम से लेके वहाँ सेल आउट कर सकत है। जो नियम शर्त और प्रावधान है एमे, प्रोडक्ट ले बर ओला मिनिमम जो स्टार्टिंग एकर बजट के प्रावधान रखे है कंपनी हर, 10 लाख के प्रावधान रखे है। ओला 10 लाख के पूरा प्रोडक्ट दिया जाही, उसमें कोई फ्रेंचाइजी फीस नहीं है, अलग से कोई उसमें मतलब जमा राशि करे के जरूरत नहीं है। 10 लाख जमा करही और 10 लाख के ओला प्रोडक्ट दिया जाही। जी। और सारा प्रोडक्ट दिया जाही, वहाँ से ओकर बिजनेस शुरू कर सकत है। कम से कम 700 से 800 स्क्वायर फीट के शोरूम बनाना अनिवार्य है। दूसरा, लगभग 1500 स्क्वायर फीट के गोडाउन जरूरी है। अच्छा। ओकर बाद कोई भी व्यक्ति एकर डीलरशिप लेके काम ला कर सकत है। सर, जैसे एक जिला में एक डीलर बन गए, तो आप मन ओमन ला कैसे सपोर्ट करहू? देखो, एक जिला में जैसे हमन एक डीलर के प्रावधान रखे हमर कंपनी हर, काबर बिजनेस बेंच कंपनी जो है वर्ल्ड क्लास प्रोडक्ट उपलब्ध करात है, तो ओकर मार्केटिंग सबसे महत्वपूर्ण बात होथे। तो ओला करे बर हमर कंपनी और हमर डिस्ट्रीब्यूटर के एंड से होथे कि यूट्यूब बनाथे, ओकर माध्यम से प्रचार करथे प्रोडक्ट के, और इंस्टाग्राम बनाथे, और फेसबुक के माध्यम से ओला प्रचार करथे। और आगे जैसे बीच-बीच में एक्सपो मन होथे, व्यापार के एक्सपो होथे, तो एक्सपो में प्रदर्शनी लगा के प्रोडक्ट के प्रचार करथे और ओकरे क्षेत्र में ओला प्रचारित करथे पब्लिक के बीच, कि ज़्यादा से ज़्यादा प्रोडक्ट के सेल आउट हो सके। जी। तीसरा, ओकर रेट ला ऐसे रखे है कि हर वर्ग के आदमी ओला अफोर्ड कर सकत है। तो इसमें कोई ओकर दुविधा वाली बात नहीं है, बिल्कुल आसानी से प्रोडक्ट के यूज़ कर सकत है। तो संगवारी हो, यदि आप मन भी अपन घर ला, दुकान ला या ऑफिस ला कोई भी जगह सजाना चाहत हो तो बिल्कुल संपर्क कर सकत हो। सजावट के सबो सामान यहाँ मिलथे। और यदि ये कंपनी से जुड़ के, बिजनेस बेंच कंपनी से जुड़ के यदि आप मन रोजगार करना चाहत हो तो ओकर भी जो है बारे में बताइन हे सर हा, तो आप मन संपर्क कर सकत हो। नंबर तो चलत होही वीडियो में, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।